अरे। हाँ माँ। इब तू भाज के बड़ गया बाथरूम में, तड़कै तो उठा कोनी। वो छोरा कोनी जागा नहा कै नै, उस खातर धर रखे पाणी मन्नै। इस गरम पाणी नै तू खिंडा दिए, फेर तावळी सी आँच बळै नै, वो जी नै मचा देगा मेरे। तो माँ, मन्नै कोनी जाणा स्कूल में? मैं भी तो लेट होंदा होऊंगा, वो पाछै नहा लेगा। वो काम पै जागा, पहले उसनै नहा लेण दे, अर ना तड़कै बखत उठ्या करै, ना तेरे कान पाड़ लूंगी। क्यां का रोळा मचा राख्या माँ? अरे यो नहाण बड़ गया इबे। तो फिर के बात होगी, यो नहा लेगा। तन्नै कोनी जाणा के? तो मैं पाछै चल्या जाऊंगा। अरे तो मेरी तो वार हो है। मेरी ना छाती फूको, तू अपणा पाणी करकै नहा लिए बेटा। ठीक सै? ठंडा तो नहा जाऊंगा, तू टेंशन ना ले उस चीज की। अरे तू तो इतनी सोचै इसके बारे में, यो कोनी सोचै तेरे बारे में, ना मरै इसकी खातर। माँ, इसमें मरणा के हो था? भाई है मेरा छोटा, इसकी खातर ना करूंगा तो किस खातर करूंगा? देख ले कमीण, समझ ले किमे, यो तो तेरे खातर जान देण नै हो रहा है, अर तू जमा कानां बोळ मारे जागा। तो माँ, पाणी ए तो लिया है, इसमें के? अरे नहा ले, कोई बात नहीं। डूब ले सट दे ही, ना छाड़ूंगी तन्नै गेर कै आड़ै। ए माँ, सारी हाण ना सुणाया कर इसनै। बाळक सै यो। इसनै ना सुणाऊं ना, तो यो चोटी में खड़े कर देगा मेरे। तन्नै कोनी बेरा, यो बड़ा बदमाश हो रहा है। किमे कोनी कह, तेरै बहम सै इस चीज का। किमे बहम कोनी बेटा, न्यू तो दोनों भाइयां का प्यार भगवान, मैं तो न्यू कहूँ न्यू बण्या रहो थारा, पर थोड़ी बहुत डांट फटकार करणी पड़ै है। तू तो समझदार है, इसमें बाळक बुद्धि है बेटा। तो ठीक सै, कह दिया कर, लेकिन आराम तै। प्यार तै समझाओगी ना, तो आप समझ जाएगा यो। चलो, ठीक सै भाई, ज्यूकर तेरा जी करै ना, न्यू तू समझा लिया कर प्यार तै। मेरे तो बस का सै कोनी, अर मेरे तो फंस गया ना यो, कदे इसके हाथ पां तोड़े पाऊंगी मेरे तलाकी के। रहण दे माँ। तावळी नहा कै लिकड़ रे। हाँ, इब्बे लिकड़ लेगा बेटा, एक घंटा लगावैगा, ये तेरा बाप सै। के बात, आज भी के जरूरत थी आण की, टाळ कर देता। तो यार, न्यू किस तरह बोलै है तू? तन्नै बेरा है ना, घरक्यां नै मैं आण ए कोनी दिया। क्यों, इसा कित जा रहा था तू? अर तेरे घरक्यां नै के तू ताळे भीतर रोक राख्या था, जो आण ना दिया? अरे तन्नै ना बेरा, मेरा फोन खोस लिया था उननै। क्यों? क्यों के? न्यू बोल्या सारा दिन देखै है, बिगड़ेगा फोन तै। फोन तै बिगड़्या करै। तेरे घरक्यां नै बड़ा फोन खोस्या। असल में मिल गई होगी ना कोई और बात करण ती। तन्नै तो टाइम पास करण तै मतलब है। तू किसी बात करै है? अरे तेरे सिवा तो मैं किसे कानी देखूं भी कोनी। बात करण की तो बहुत दूर की बात है। रहण दे, मेरै पाणी मत मारै, सारी समझूं मैं। एक हफ्ता रह लिया तू बिना बात करे, तो आगे भी रह लेगा। ले, सच्चाई बोल दी तो कड़वी लागै है। तो अच्छा चल, तेरे माँ बाप नै तेरा फोन खोस लिया था, वा तो बात मान ली। एक हफ्ते तक तो तू कॉलेज में भी ना आया, के कॉलेज में भी ना जाण देते तेरे घर के? अरे ब्याह में चल्या गया था बुआ के, सारी हाण छो में ए रह। अरे ईब आ गया ना, ईब कर ले जो बात करणी है। तू रहण दे, सारी हाण फोन नै है ना, न्यू देखे जाया करती कि ले ईब मैसेज आओगा, ईब मैसेज आओगा। फोन नै ठाण का जी कोनी करै था, अर ना मेरा कॉलेज में आण का जी करै था, तू ना आया करता तो। रोज कदे तेरे कोए से दोस्त धोरै फोन करूँ थी, कदे कोए से धोरै, पर तन्नै तो चिंता है ही कोनी। तू तो यार एक ए बात के पीछे पड़ गई। ठीक सै चल, मन्नै तू माफ कर दिया, पर आगे इसी गलती नहीं करेगा ना? किसी बात करै है, इसी गलती? मैं तो किसी ए गलती कोनी करूँ। अर देख ले, जै आगे तन्नै एक दिन भी मेरे तै बात करे बिना काढ दिया ना, तो फिर मैं तेरे तै कदे बात नहीं करूंगी। एक दिन तो बहुत दूर की बात है, घंटे घंटे मैसेज करूंगा तेरे धोरै, ठीक सै? इब तो खुश होगी? हाँ, देखूंगी। अर फेर न्यू बता, तेरे माँ बाबू नै फोन क्यों खोस्या? कै बार बताऊं, न्यू बोले सारा दिन गेम खेलै है, ज्यां तै खोस लिया और न्यू ना सोचे तेरे मैसेज देख लिए। गेम की तो बात कोनी होवै, गेम तो तू पहला भी खेल्या करता और गेम खेलण ती तो स्पेशल तेरे बाबू नै फोन दवाया ही था। पहले छोटे थे, इब न्यू कह कॉलेज की पढ़ाई है तेरी, ठीक सै? अपणा दिमाग नै थोड़ा चला ले, ज्यादा ना चलाया कर। ठीक सै, तो उनके आगे मत चलाया कर फोन, वे आवैं जब ठा कै धर दिया कर। धर दूंगा, आ जा इब चालां, कोई देख लेगा आड़ै। एक घंटा बत्ते खड़ कै तन्नै देखण का भी डर है। माथा मारण लाग रहा, गूंगे दागे हाथ में दर्द हो रहा मेरे। किम्मे कोनी। के बणा भाभी आज खाण का? आगी महारानी। भूख लाग रही है कसूती। ओ भूख लाग रही है, हमने 4 बजे की सानी भी गेर दी, तेरा यो टाइम सै आण का। तो फेर के हो गया, एक आधी बार लेट भी हो जावै। आ लेट हो जा रही हो, माथे पे बिंदी, हाथ में घड़ी, कित जा रही थी सिंगर कै, लुगाई सै अक छोरी? तो कॉलेज में जाऊं हूँ, तन्ने के इस बात का बेरा कोनी? क्यों खामखा छोरी के गेल पड़ रही है? गैल भी ना पड़ूं। देखिए, इसके हाथां में चार चार तो गुट्ठी है, घड़ी, कानां में बाले। तू खुद टोक ले, पढ़ाई पे के ध्यान सै इसका? इसका तो सारा ध्यान सिंगरण में है। कोई बात कोनी, आजकल का फैशन है, पहरे है करे छोरी। शाणा, वा बात कोनी, पर नू तो देख ले, काल नै लोग के कहेंगे, म्हारे पे बुराई आओगी। तो भाभी, लोगां का तो काम ए है कहण का। इब लोगां के डर की वजह तै मैं घर में बंद होकर बैठ जाऊं के? अरे एक बात बता, स्कूल में ना जाती, कॉलेज में जाऊं, कॉलेज में सब छोरी ये कपड़े पहरे, नुए फैशन करे हैं, इब मैं के आड़े गंवार बन के जाऊं? कॉलेज में मैं भी जा रही हूँ, म्हारा भी टाइम था। आई समझ में? अदब तै रहणा सीख ले। तो मेरे तो बस की कोनी नू रहणा। तू नू रहेगी। मैं तो नू रहूंगी। मनाओ। तने जिद्दी बना ली, सर पर बैठा ली। के बात होगी? लाडली कोडली एक के बाहण है मेरे, अर जा थोड़ी जिद कर ली, कोई दिक्कत होगी तेरे? दिक्कत की बात कोनी शाणा, पर तू इसने समझा, बेर कम लिया कर। अगर इब नहीं संभालेगा ना, और बाद में संभालने में दिक्कत आगी, तो फिर सारा उलाहना ना मैं तन्ने दूंगी। ओ भागवान, कोई ना, तू दे लिए उलाहना। अर छोरी कॉलेज में आई है, सीळी से निभाऊं कोनी, ताती रोटी पो दे जा। हाँ, पो दी रोटी तो, मैं तो भूखी रह लूंगी, इससे तो अच्छा। जा पो दे तू भी, चली जा। ये नखरे दिखे तने? कोई बात कोनी, जा। मर्द व्यवहारी ने सरता कोन्या। हाँ बाबू, के था? कित गया था? मैं तो बाहर जा रहा था। वो तेरे पेपर पापर चालण थे, हो लिए? हो लिए वो तो। के रहा? रब के था, बढ़िया रिजल्ट आया है। शाबाश बेटा, तेरा भाई तो कामयाब हो गया और पढ़ लिख के तू भी उसे के राह चाल पड़या। ठीक है बाबू, तू पढ़ना तो पड़ेगा, पढ़ाई बिना काम चालै है? झूठ बोल रहा है? मारा क्या था फिर? क्या की झूठ बोल दी? तेरा मास्टर का फोन आ लिया मेरे धोरै, चार पेपर में फेल हो रहा है तू, और साइन किसके मार ले गया? खुद का बाप आपे पड़ गया, मेरे साइन भी मार लिए। इसने क्या तो कहण लाग रहे हो? साइन मन्ने मारे थे। क्यों? यो है तो सह दे रहा है इसने। तो के बात होगी? बात क्यों ना होगी, फेल हो गया यो। तो वार सवेर हो जाया करती, लेट हो जांदा ना, तो यो कई बार जा कोन पाया कॉलेज में। अरे बस है ना, नहीं रहा करता, वार सवेर होण ने, काम करनी है बालक ने, तो नहीं सोचा भाई उलझ रहा होगा क्या है मैं। तो आधी बार तो बस ही लिकड़ जांदी, या तो मोटरसाइकिल दुआ दो, उस पर चला जाऊंगा। ये दुनिया के बालक पढ़े सै, सबका धोरै जहाज सै के, हाँ? इसका और पाड़ दे। न्यू बिना कौन टेकाइयो? बिगड़ रहा है, बिगड़ रहा है। जा तू भीतर कर ले काम। भीतर मरेगा। क्या तो इसती इतना सुनाया करो, मेरे नुई समझ में ना आंदी, नुई माँ, नुई थम। मेर ले लेके तू खराब करेगा इसने। कित्ते मेर कोन लेंदा, सही है यो। छोरा तने घणा सर पे बैठा लिया यो, और आखिरी में दुखी पावेगा। झूठ और बोलण लाग्या ऊपर तै। बाबू, यो तो बताण की कह था, मैं नाट गया, मैं घर के रोले करेंगी, ना बतावा तू। और थमने के लागे है, मैं इसने धमकांदा कोनी, थारे पाछे तो बहुत धमकाऊं हूँ। इसने कह दे पढ़ लेगा। तीन पेपर ये हैं और अगले भी पेपर हैं। यो कोनी पढ़ण दे इसने। राजबीर, कोई बात हो रही हो ना, तो पहले मन्ने बता दिया कर, जो झूठ मैं बोलूं तो सही लागे। भाई, मैं के करदा, मैं डर गया था। मैंने सोचा सारे घर के मेरे मारेंगे। तेरे ते कई बार कह राखी है, तू मन्ने भाई नहीं, दोस्त समझ्या कर, और सारी बात शेयर करया कर मेरे गेली। मैं तो दोस्त ही समझू हूँ, पर फिर भी डर तो लागे है। राजबीर, जब तेरा भाई बैठा है ना, तन्ने किसे ते डरण की जरूरत कोनी। जब तू मेरे धोरै रहवै ना, तो मन्ने भी हिम्मत सी मिल जा है, मन्ने नू लागी जा है, ये मेरा कोई किम्मी नहीं बिगाड़ सकदा। तो पागल, तन्ने बेरा है ना, जमाना कितना खराब आ रहा है, जै किमे ऊंच नीच होगी, तो के जवाब दूंगा? चिंता ना कर भाई, ऊंच नीच होए कोनी, तेरा भाई इसा कोनी। अरे एक चीज और, पढ़ाई पर थोड़ा ज्यादा ध्यान दे, तन्ने आगे तेरा करियर भी बनाना है। पढ़ू तो हूँ भाई। के पढ़ा है यार, इतने देख्या होगा, कुकर सुनाओ दे माँ बाप। के करूँ, मैं किताब तो पढ़ू हूँ, पर मेरे समझ में कोनी आंदा। तो समझ ना भाई, 2 घंटे की जगह 4 घंटे पढ़ तू। ठीक सै, करूँगा कोशिश। ठीक सै ना, और अगर कोई सी बात हो जाए ना, ठीक है भाई। तो मन्ने पहले बता दिया कर। ठीक है, कर ले रेस्ट तू। भाभी राम राम। राम राम देवर, आज आड़े का रास्ता क्यूकर भूल गया? मन्ने कोए काम आया था, पर तू न्यू बता, बाहर आज क्यां तै बैठी है? मैं तो आड़े धूप सेकण लाग रही थी। के बात है, नोट मांगण आया? ना, नोट मांगण कोनी आया, कोए घणा जरूरी काम आया हूँ। बता। मैं न्यू कहूँ था, सविता ने 2-3 दिन पहले भी कॉलेज में कोनी गई, अर ना आज गई। तू मन्ने एक बात बता, कॉलेज में तो या रोज जा है, बस संडे संडे की छुट्टी होवे है और उस दिन या घरां रहे है। इस बात का मन्ने कोनी बेरा, मैं तो नू आया था, कदे बीमार हो रही हो, ले बूझ भी आऊंगा, के बात हो रही है। बीमार बीमुर तो कोनी, कितना इसका हाड़ पाट रहा। फिर तू नू बता, तन्ने बात पहले क्यों ना बताई? भाभी, मन्ने तो नू जिकरा कोनी करया, ले मैं अगर क्यां बेरा होगा, कान खोल के बात सुन ले। इसका पां लिकड़ रहा है, ध्यान रख्या करो। वा नैना नू कह थी, चिड़ियाघर देखण जा है, पार्क में जा है, फिल्म देखण जा है छोरा गेली। मन्ने बेरा था, जब इतने सिंगार करे थी ये छोरी, और मैं किमे कह दूं ना, तो तेरा भाई सर पै आवे है खाण खातर, खुली सांडनी छोड़ रखी है, कदे कुछ नहीं कहता। तड़के जा किमे गलत कहानी बन गई ना, मुंह दिखाण जोगे कोनी रहोगे, ठीक सै, लोग बोलण कोनी देंगे कित्ते भी। ना ना देवर, इस बात ने देख तू अपणे धोरे राखिए। तेरा भाई आओगा ना, जब मैं कहूंगी उसके आगे, और किते दिखे ना, तो उसके कान के नीचे धर दिए और कह दी तेरी भाभी ने कही थी। मन्ने तो बेरा ए कोनी, मेरे ती तो नैना ने बताई थी कि संदीप या बात बन रही है, और मन्ने तो कित्ते जिकरा कोनी करया, इब तेरे आगे जिकरा करया है। तू कंट्रोल करिए, ठीक सै, लुगाई है, और धमकाओगी, समझाओगी, के बेरा बुद्धि भ्रष्ट हो जाओ इसकी। के बताऊं संदीप, मैं तो छोरी ने परेशान कर राखी हूँ, समझ में नहीं आ रही के करूँ के नहीं करूँ। मैं नू सोच रही बिना माँ बाप की बेटी है, लाड करके राख ल्यां, पर ना, ये तो दूनी सर पर कूदे है। तड़के लोग नू कहेंगे, माँ बाप मर गए थे, भाभी ने बिगाड़ दी, ठीक सै ध्यान कोनी राख्या। अरे बताऊं हूँ, तड़के तेरे ऊपर और बुराई आऊंगी। मेरे ऊपर तो क्या नहीं बुराई आऊं थी। अरे। गेर दी ना तन्ने मैं। मन्ने गेर दी, भाजै थी तू। फिर? चल खड़ी हो। देख, सारी पैंट गंदी कर दी मेरी। देख, सारी माटी की भरगी ना। दर्द होण लाग गया मेरे गोड्डे में। गोड्डे में दर्द है? देख के पुण्य डाला तो खड़े। बराबर, चल। अरे, मैं प्यार करूँ हूँ, और तू धकावे है। नू होया करे प्यार। लागी चोट। ये मेरी माँ जाके पूछेगी तो कड़े फुड़वाया ही गोड्डा। हमने सोच रखा था मोहब्बत ना करेंगे हम। किसी को दिल नहीं देंगे, किसी पे ना मरेंगे हम। ये हमने सोच रखा था मोहब्बत ना करेंगे हम। तन्ने तो मेरे ते देना नहीं। इतना सोहना फूल मेरे धोरे बैठा, देण की के जरूरत है? देख यार, मैं तेरी गेला रहूं ना, जब इतनी राजी रहूं हूँ, और घरां जाते फिर मेरे मुड़गी सी तीसी हो जा है, मेरा कती जी ना लागता घरां। इन बातां का यार सॉल्यूशन तो कोनी कि सारी हाण मैं तेरे गेली रही जाऊं। सॉल्यूशन है क्यां तै कोनी, आपां ब्याह कर ल्यां, हाँ, फिर मैं सारी हाण तेरे धोरे रहूंगी, तेरे तै मेरे दूर रहण का डर भी ना होगा। तो बावली हो रही है के? इबे अपनी उम्र है के है, कौन ब्याह करण देगा आप इन्हें? अर ना आप पैरां पे खड़े हो रहे। तो यार, पैरां पे खड़ा होना के जरूरी है? हम प्यार करण लाग रहे एक दूसरे तै, अर मान जाएंगे, घर के मानेंगे जब। मन्ने घर क्यां की जरूरत थोड़ी है, मन्ने तो तेरी जरूरत है। इबे तो अपनी खेलण खावण की उम्र है, क्यों ब्याह करके ना प्यार आली जंजीर मेरे गले में घाले है? अच्छा, मतलब मेरा प्यार तन्ने इब जंजीर लागे है? अरे जंजीर ना लागदी, तन्ने बेरा ना यार, ब्याह पाछे आदमी पे कितनी जिम्मेवारी आ जा है, ये सारे शौक खत्म हो जा हैं। यार, समझण आले हो ना एक दूसरे ने, तो इसा कुछ ना होता और ना शौक खत्म होते। और तन्ने मेरा अच्छी ढाल बेरा, मन्ने तेरा अच्छी ढाल बेरा। इब तो बस मेरे एक के बात का डर है, अक कदे तू मेरे ते दूर ना हो जावे। पागल बात ना करे, मैं कित्ते तन्ने छोड़ के ना जाऊं, और मैं पैरां पे खड़्या जाऊं, खुद तन्ने लेण आऊंगा थारे घरां। अच्छा, देखो, इब कितना टाइम लागेगा। इब मेरे ते तो इंतजार ही ना होता उस पल का, जब मैं कती तेरी हो जाऊंगी। अच्छा, इतना इंतजार कर लिया तो थोड़ा सा और सही। चल ठीक है, तू कहवे तो थोड़ा इंतजार और सही, और घर के मान जाओगे तो और बढ़िया, ना तो फिर मन्ने तो तेरे ते ब्याह करना है। अच्छा, भाज के ब्याह करेगी? क्यों, तन्ने डर लागे? डर ना लगदा, पूछूं मैं तो, तेरी राय ली हूँ। काल नै इसा टेम आ जा तो के करेगी? मैं तो कर ए लूंगी, तू अपने आप ने देख लिए। मैं भी तैयार हूँ तो। चल आई बस तो फिर, हमने किस बात का डर है? ए, कित जा रही थी? एक फ्रेंड धोरे जा रही थी। और काल? काल? हाँ, काल। इब तो फ्रेंड धोरे जा रही थी, कल कित जा रही थी? वो काल, वो मेरी फ्रेंड रीना ना, थमने बेरा उसका भाई बाहर जॉब करे है, तो कल वो है ना पूरे 6 महीने में आया और उसका भाई हमने चिड़ियाघर दिखाण लेके जा रहा था। देख आई, फिर घरां कौन बतावैगा कि तू कॉलेज की छुट्टी मार के नै चिड़ियाघर देखण जा रही थी? भाभी, कोन्या याद रही। अर थमने तो बेरा ना, कल आते मैं सो गई थी, थक के इतनी गई थी। अर मन्ने नू सोची सवेरे बता दूंगी, आज सवेरे फिर याद ना रही। रोटी खाणी याद रहे, रह के नहीं रहती? तो भाभी, किसी बात करण लाग रही है? और मैं सही कहण लाग रही हूँ, छोरी है तू, बहू कोनी जो लपर लपर हांडी जाए, कदे किसे, कदे किसे के। तो बहुआं का काम होया करे के हांडणा? और छोटी छोटी बातां के इशू मत बनाया कर तू। तेरा ब्याह हो जा ना, तो कित हांडिए, मन्ने कोई मतलब कोनी। ई घर में रहणा ना, तो इज्जत तै रह, अदब तै रह। बस ये बात आवेंगे तन्ने आगे पीछे। जब मेरा भाई कुछ ना कहता, तो तू क्यों सारी हाण मेरे पीछे लागी रहा करे? आई समझ में? अब समझाऊं? बहुत होगी तेरी मनमानी। आ लेण दे आज मेरे भाई ने, उससे मैं बताऊंगी। तेरी भी भतेरी मनमानी हो ली, तेरी भतेरी बर्दाश्त कर ली मन्ने। ए, तेरे भाई ने देखूंगी, वो क्या कर लेगा। और तू इब घर तै बाहर निकल के दिखाइए। माँ, तेरे तै कितना बार कह राखी है, कम काम कर लिया कर, जै ना बणै तो। इब तेरे हाथ पैर दुखण लागे। भाई, और घर का काम कौन करेगा भाई? मैं ना करूंगी तो यो न्यूए पड़्या रहेगा थारा भरोसा तो। तो माँ, मन्ने बता दिया कर, मैं हाथ बटवा दूंगा। तू बेटा के के करेगा? घर का काम करेगा अक बाहर काम करके आवैगा? तो क्या हो गया इसके? पैर दुखैं माँ के। रोज बहाने बना के बैठी रह गया। तन्ने बहाने लागैं सैं, दर्द होया पायां में जमा कसूता दोनुआं में। थोड़ा दाबे छोरे ने जब आराम होया सै। तो डॉक्टर की दवाई लिया। कितनी खाऊं दवाई, दवाई ने तो फूक दी भीतर तै मैं। फिर इनका किमे इलाज भी होगा? इलाज तो सै, जै करो तो थम। घर में बहू लिया, पायां में दर्द होणा ही बंद हो जाएगा। तू के सोचे है, मैं ठाली बैठा हूँ? रामफल तै बात कर रखी है कि मेरा रिश्ता बण ए जागा। बाबू, थारे इतनी तावळ क्यों लाग रही है? मेरे नू ही समझ में ना आंदी। अरे, सारी उम्र तेरी माँ ए काम करी जागी के? बेटा, मैं नौकरानी सूं के इस घर की? इब तो मन्ने सांस ले लेण द्यो, सारी उम्र होगी मन्ने धंधा पीटदी नै ढूंढ का। लिया बहू। पूरी होवे। कांस बढ़ जाएगी घर में, तो सासू बहू की लड़ाई होगी। रोळे की पहला सोच ले तू। हाँ तो ल्यावे इसी गागला लड़ाई खोरी, जो सासू की शकल देख कर राजी ना होवे, पहले ही कह है। या किते पड़ोस में लड़ती देखी है? या तो कोन देखी, लेकिन पड़ोस में और भी तो घर सैं, उनमें देखूं हूँ। तो एक जणा चुप हो जाए, लड़ाई कोनी होवे। बेटा, सारी एक जिसी ना होया करै, मैं पड़ोसणां बरगी कोनी। बहू नै इसी सोहणी ढाळ राखूंगी, अर अगली गुस्सा होगी तो मैं चुप रह जांगी। बता, मेरा के गोली लागेगी, मैं क्यों बोलूंगी उसके स्यामी? ठीक सै, थमने जो करणा वो कर लो भाई माँ। ब्याह तो करवाणा पड़ेगा भाई, मेरे तो को धंधा फुकदा नी बे। सै तो गरीब घर की है। फिर उन्हें करवा दूंगा रिश्ता। फिर इनको कद करवाओगा? कै महीने होगे तेरे ती कहे नै, बाट ए देखे जावां हम तेरी। जाऊंगा अगले एतवार नै उसके लिए। ए जा नै, यो रामफल आप इसा ए अणसुच्चा सा। उसके आगे ना कह दिए, मुश्किल तो हाँ भरी अगले नै। तू बता दिए उसनै जाके, तेरी भाभी न्यू न्यू कह थी, मैं तो कोना कहंदी। ठीक सै। मन्ने गोली ल्या के दे दे वा हरे पत्ता आली। सतीश धोरै फोन करूँ, आके देख जाएगा। के देख जाएगा? छानी भी काटणी थी वा, डांगर बाट देखण लाग रहे हैं। काटी कोनी गई बे? कौन काटा था, मेरे तो पायां में दर्द हो गया, ये छोरा बेचारा ही आया था। भाभी, घणा तेज पेट में दर्द होवे है। नू अचानक क्यूकर होया यो दर्द? मन्ने ना बेरा, मेरे तो कॉलेज में होने लग गया था। फोन कर दे, मैं लेण आ जाऊँ उसने। फिर कोई बात ना, इब जाके स्याणा इसने हॉस्पिटल में ले जा, डॉक्टर तै दवाई दुआ ले, के बेरा के हो जा। ना ना भाभी, डॉक्टर के जाण की क्या जरूरत है? और ऊँ भी कॉलेज में दवाई ले ली थी मन्ने, हो जाएगा उससे आराम, देख लूँ एक बार। ना ना स्याणा, मेरे टेंशन हो रही है। उस राकेश के ले जाए, उससे के दवाई लागे इसके। मैं राकेश नै आड़े बुलाऊं। ना ना भाई, क्यों दुखी करे है उनने भी, और खामखा ही रुपये लगाओ दवाइयां पे। दवाई बेशक देख लो, मेरे बैग में है दवाई, और ले ली एक खुराक तो मैंने, जै ना आराम होया तो दोबारा फिर ले लूंगी। असली बात तो या है, तू खाण पीण का ध्यान नहीं रखती, उल्टा सीधा खा जो तेरा पेट में दर्द हो रहा है। और मन्ने तेरे तै कितनी बार नाट ली, घर का खाणा खा लिया कर, पर ना तेरा समझ में कोनी आती। तू इसने धमकावे क्यों है? इसके बेचारी के पहला ही तकलीफ घणी है। हाँ तो ठीक कहूँ स्याणा, बाहर तो चाट पकौड़े खावे है जब इसकी तबीयत खराब हो रही है। तू एक काम कर, वा बाकी धरी है, और गर्म पाणी कर ले, वा दे दे इसके, थोड़ा आराम हो जाए पेट में। देखिए, मुंह क्यूकर लिकड़ आया। ना सवेरे जाती हाण खा के जावे, सांझ नै आके नुए पड़ जा है। कह देगी, मेरा तो पेट भरया भरया, कितना खावा, के करे है। ज्यादा तकलीफ हो तो बेबे, मैं डॉक्टर बुला दूं। ना ना भाई, अर भाभी सही ए कहवे है, मैं बाहर का रोज खाती रहूं ना, तो उससे तो दिक्कत हो रही होगी। खांदी तो कोनी, खांदी हो अगर तो इसी थोड़ी पावर दूं। आगे ना खाऊं बाहर का कुछ, घर ही खा लिया करूंगी रोटी। बाबू, ले किमे पीसे दे दे। के करेगा भाई पीस्यां का? करणा के होता, तन्ने कोनी बेरा? भाई डिम्पल का ब्याह रहा, कोट पैंट सिमाऊंगा। परसों तो 5000 रुपये ले गया था, बोला तीन पैंट बुशर्ट ले आऊंगा। अरे तो पैंट बुशर्ट तो लगन लगुन पे पहर लेंगे, बरात में तो पैंट कोट ए पहर के जांगा। अरे कम से कम नू देख ले, ब्याह में कितना खर्चा लागण ला रहा है, फिर कोई सिमा लिए। अच्छा, ब्याह बार बार हो है के, एक ए बार हो है? तो सारे रुपये तेरे पे ला दूं? तो और किस पे लगाओगे? म्हारी खातर तो कमांदे होगे। वो ले रखे हैं ना, वो पहर लिए। वो पुराणे पहर के मैं कोन जाऊं, टाळे कर दूंगा बरात में जाण की। एक काम करूं, तेरे खातर शेरवानी सिमा दूं। और के बाबू, सिमवा दे, एक ए खर्चे में खर्चा लिकड़ जाएगा। तेरे मारूंगा कान नीचे, चाल तन्ने चक्कर आवें हैं, ब्याह के सपने देखे है यो। मन्ने बता दी, मेरे ते 5000 रुपये और दे दिए, ठीक सै? मेरे पास सै कोनी, ठीक सै, मन्ने तो काम चलाणा मुश्किल हो रहा है। उस कपड़ा वाला का सा ही दिया मैं, ठीक सै के? ये काम करिए तू, कै रुपये दे के आया है? इबे तो 1000 रुपये लिए हैं, नू ले और पाछे दे दिए। 5000 के एक जोड़ी पहरेगा तू? आजकल 20-20 हजार के कोट पैंट आवे, किस जमाने में जीवे तू? डिम्पल ने तेरे मामे ती 2500 रुपये मांगे हैं। डिम्पल का के है बाबू, वो तो दूल्हा है, उसने कौन देखे है? देख तो भाइयां की होया करे। ये 5000 रुपये दूंगा और खर्चा ना काढ दिए। सुसरा नू तो सै कोनी, ब्याह सै संभाल लूं, छोरी छापरी ल्याणी, कार्ड कुड़ पुचाणे। वो भाई डिम्पल आप कर लेगा, ल्याणे तो जूते भी थे, पर कड़े दोगे थाम रुपये। हाँ, तन्ने गिरकाण ते फुर्सत कोनी, कित जागा बेरा ना। भूल गए रंग राग और भूल छोरी, थोड़ी सी कम हांड्या करे, गालां में को हांडी जा धक्के खांदी, शर्म कोनी आंदी? तो के बात, तू के दादा बन रहा मेरे ऊपर? मेरे भाई भाभी थोड़े हैं के मन्ने कहण आले? घर कुणबा की बात सै, तड़के गांव वाले नू कहेंगे, थारी छोरी न्यू हांडी जा गालां में को, ले शर्म कोनी के? तू है ना घणी मेरी चिंता ना करे, मैं चाहे कित्ते आऊं कित्ते जाऊं, तन्ने के मतलब है भाई मेरे ते? घणी छुट्टी कोनी आ रही, ठीक सै, तन्ने दो मारूंगा गुद्दी में, कान ची ची करेगा। और जितना तू बोल रहा ना, इस हिसाब ते तो मन्ने नू लागे तन्ने बताई है ना भाभी ते, अक मैं हांडण जा रही थी। हाँ, मन्ने ही बताई है, बोल। क्यों बताई? कॉलेज में तो आउट, तो इतने? कॉलेज में तो आउट हो जिए, हांडी जा धक्के खांदी भियानी में, कुआ पार्कां में कुआ। मैं चाहे कित्ते जाऊं, तन्ने के मतलब है? इब तो कह दिया मेरी भाभी तै, आगे तू कह के दिखाइए ना, तेरे मुंह ने तोड़ दूं। तू इसका भाई है, तेरी ओड़े घेटी नहीं भींचूं तो। तू भींच देगा घेटी। दो आंगल की सारी है, चै चै करेगी। ओहो, तू तो घणा ए पांच आंगल का जाम रख्या ना तेरी माँ ने। इज्जत शर्म की लिहाज ए कोनी। ना, सारी इज्जत तो थारे बंध रही है, तू अपने घर में क्यों ना ध्यान दे ले, हैं? तेरी जबान टूट गई, ठीक सै, लगाम दे ले। जबान मेरी टूट गई? हाँ। मेरी लाइफ है, चाहे मैं कुछ करूँ कुछ नहीं, तू होवे कौन है? असल में जिसकी खुद के घर में ना चाले रहे ना, वो नुए हांडा रहे बाहर गू खाता, ज्यूकर मेरी लात हांडे तू। दोनों कर जा, इतना दो मारूंगा भी अड़गाल में। तू हो ले सीधा, जा। और आज तो बोल गया, आगे तू बोल के दिखाइए, तेरी चोटी ने पकड़ के नहीं घुमाऊं तो। के बात होगी, इसा अर्जेंट फोन करके एकदम तो बुलाया? तो के करती, मेरी भी मजबूरी थी। तन्ने एक बात का बेरा है के मैं प्रेग्नेंट हूँ। प्रेग्नेंट? हाँ। के बोलण लाग रही तू? नू किस तरह हो गया? इब मैं के बताऊं, अर मन्ने ना बेरा, इब तू अपने घर ब्याह की बात कर ले। तू किसी बात करण लाग रही है? मेरा भाई अर मेरा बाप मन्ने मार देंगे जान तै। इब ब्याह कोनी हो सकदा अपणा। अच्छा, तेरे घर के तो तन्ने जान तै मार देंगे, अर मेरा के, मेरा घर परिवार कुछ है ही कोनी। जब मेरे घर क्यां ने बेरा लाग गया तो मैं तो कित्ते की भी ना रहूंगी। तो तू रो ना, एक काम कर, डॉक्टर तै बात कर लूंगा मैं, अर इस बच्चे ने गिरा दे, अबॉर्शन करवा ले। तू पागल हो रहा है के? और तू इतनी बड़ी बात क्यूकर कह सके है मेरे तै? और मैंने तो कल नेट पे देख्या था, अबॉर्शन करवाए तै ना जान भी चली जावे और आगे कदे बालक भी ना होवेंगे। अरे तो कुछ जान ना जावे, डॉक्टर आजकल सौ ढाल की दवाई चाल रही, ठीक सै? ना, ना। मैं इसा कोई काम ना करूं। अर मन्ने ना बेरा, इब आपां ब्याह ही कर ल्यांगे, के बात होगी? अर ब्याह होए पाछे तो मैं ये बालक ए पैदा कर लूंगी, फिर तो कोई प्रॉब्लम ए कोनी। तो ब्याह होण में टेम लागै, न्यू हथेली पे सरसम हरी थोड़ी हो है। समझ तू मेरी बात ने, मैं कहण लाग रहा हूँ, वो मान जा। देख, मैं तेरी कोई भी बात ना मानूं, बस एक तलाक, इब तू अपने घर ब्याह की बात कर ले, ठीक है? अर मन्ने कल ए जवाब चाहिए। नुगरा माणस आँख बदल जा, समझदार की मरे हो सै। अरे, यो तन्ने के करे, घटिया इंसान है? तन्ने जान से मार दूंगा मैं। अरे बात तो बता दो, के बात सै? बात तो बता देगा। चपट रहे इसका। क्या करे? इन्हें बैगन के बीज बो रखे, यो चुसकदा कोनी। बताता क्यों ना अपनी गलती? पर थम तो किमे कोनी करया। थम बता दो। किमे कोनी करया? हैं? घटिया इंसान, तेरे जिसा घटिया काम तो ना कोई भी इस दुनिया में नहीं कर सकता, जो तन्ने करया है। देखो जी, बात ना घुमाओ ना, के सच्चाई वा बता दो। क्यों बूढ़े ढांड, तन्ने कोनी बेरा तेरी औलाद किसी सै? मेरा बाप तै उल्टा बोलण की जरूरत कोनी, जबान संभाल के बोल, जो गलती कर रखी है ना, वा बताओ। इसने म्हारी छोरी की जिंदगी खराब कर दी, उसके पेट में इसका बाळक सै। अरे, ये क्या है? बोलता क्यां तै कोनी? न्यू ही कॉलेज में भेज्या करता। यो ही फायदा ठाया तन्ने मेरे प्यार का? फायदा तन्ने ठाया सै, तन्ने बिगाड़या यो। तो बाबू, मैं के न्यू कह्या करता अक ये काम करियो जाके? तो इबी भी कह दे इसने, सही करके आया है भाई, हम नाट्या करदे ना, जब तै न्यू कहंदा माँ ठीक सै यो। तो फिर क्या हो गया? थारी रामायण होगी हो ना? गलती थारी छोरी की भी है, समझ गए? म्हारी छोरी गलती? हाँ। और जब थारी छोरी यो काम करदे रहे, फिर भी थारी छोरी गलती हो रही है कि म्हारी गलती हो रही है? भाई, घणा छो में होण की जरूरत ना सै। गलती दोनों बालकां की है, इसकी भी सै और थारी छोरी की भी है। उसने भी समझाओ और इसने तो इब तोड़ के गेरांगे। ताई। म्हारी छोरी ने तो के समझावां, म्हारी की तो जिंदगी खराब होगी। हमेशा छोरी की गलती मानी जा है, थारा के बिगड़या? बेइज्जती तो म्हारी होगी और सारे समाज में उड़ेगी। या बात थम भी मानो, ताली एक हाथ तै ना बाज्या करे, गलती किते थारी छोरी की भी है। वाह, खुद आला तो साफ पुरुष बना दिया और म्हारी छोरी के दामण पर दाग लगा दिया। सही कहा बेटी, इसने नाम कढ़वाया मेरा, सारा गांव में बेइज्जती करा दी। अरे डूब के मर जा इससे पहला तो किते। किते छोड़ गया इज्जत म्हारी, या कोनी छोड़ै? अ डंकणे, या एक कसर रह रही थी, अभी पूरी कर दी तन्ने। ये बता। मरे किते तू होंदा है। मैं कित कुआं में पड़ूं, बेशरम, हैं? इसका के बिगड़ेगा? हम सी मर जावां। ये थप्पड़ पहली मार लेण दे ना। यो कोनी मानना यो। छोड़ दे इसने, तेरे काटा। माँ, छोड़ दे इसने। अरे, तन्ने बाप की इज्जत जमा ए कोनी दिखी, तन्ने हर गलती करी, वा लकोई, तेरे हर कुएं आटे मन्ने। बार बार कहंदा रहा, मैं तेरा भाई कोनी, दोस्त हूँ। जो हो ना, मन्ने बता दिए, लेकिन भाई, इस जिंदगी तै मैं छिक लिया, ये मेरा जीण का कोई हक कोनी। भाई, न्यू ना बोला, गलती होगी मेरे तै, मन्ने माफ कर दे। गलती हुई है यार। इब इनने के जवाब देवां? आज पाछे तेरा भाई तन्ने मुंह नहीं दिखाऊंगा। इसका के शर्म सै, बेशरम का है। हम हाथ जोड़ां हां जी। राजवीर, तू? अर तू आड़े के करे है? तेरे तै कुछ काम था मन्ने। और वो भी इस टाइम? तू पागल हो रहा है के? और जे मेरे भाई भाभी ने देख लिया तो बेरा कितना बड़ा तमाशा हो जाएगा। जा तू आड़े तै। कोई कुछ ना देखे है। और ठीक सै, और यो आखिरी काम तेरे तै मन्ने। ताऊ। पुलिस म्हारे घर नै? हाँ, बुलाओ तेरे जाम नै। उन्नै एक छोरी की बेरहमी तै हत्या करी है। किसनै? यो रे इसनै। मन्नै किसकी हत्या कर दी? ओए, रात नै मन्नै देख्या था, अशोक के घर तै लिकड़्या था तू रात नै, अर घबरा रह्या था, भड़भड़ा रह्या था, आगे पाछै नै देखदा हांडै था। अरे कौन अशोक? सविता का भाई। अरे हम जाणते तो कोनी कौन है सविता, कौन उसका भाई। थम ना जाणो, लेकिन इसकी सारी कॉल डिटेल हमने चेक कर ली, इसकी बात हो रही है उसके लिए। अरे के कहण लाग रही? राजवीर। तो बातें तो होया करदी म्हारी। झूठ ना बोलै, तन्नै प्यार का जाल में फंसा रखी थी और उसके पेट में तेरा बालक था, ज्यांतै मारी है तन्नै। साहब, साहब, गलती होगी इस पै। गलती होगी? हम हाथ जोड़ां हां। छोटा मोटा कसूर कोनी हो, मर्डर कर रख्या इसनै, सजा होगी 20 साल की। बालक सै जी, ज्ञान कोनी था इसनै। तो हमनै तो बेरा भी कोनी था जी इन बातां का, अर फेर आपनै बेरा है, बालक बुद्धि है, गलती तो छोरी की भी होगी किमे ना किमे। बालक कोनी यो, खूंखार भेड़िया है यो। साहब, छोड़ ना दियो, नहीं तड़कै फेर यो कांड करे पावैगा। इसे इसे जानवर नै छोड़्या करै के? सजा होगी इसनै तो। चल। साहब। ना जी। साहब। ना ले जाओ उसनै। बालक सै माँ जी। मन्नै बचा ले, मैं जेल में कोनी जाणा चाहता। जाणा पड़ेगा, कसूर कर रख्या तन्नै, कोनी जाणा चाहता? छोड़ दे। चल। स्याणा, छुटवा ल्या ना छोरे नै। बेटा, इब कड़ै गई तेरी हिम्मत है, तेरे भाई नै लेगे पुलिस आले। छुटवा के ले उसनै बेटा, मारेंगे उसकै। माँ, सारा कसूर मेरा था। राम राम जी सारयां नै। वीडियो थम ही नै देख ली भाई, इसमें हमने के दिखाण की कोशिश करी है। देखो, आजकल के जो युवा हैं, ये प्यार व्यार के चक्कर में पड़ के और अपनी जिंदगी सच में बर्बाद कर ले हैं भाई। नादान बुद्धि हो है, कॉलेज का टाइम हो है, समझाणिया कोई होंदा कोनी, न्यू सोचां हम नै सब बातां का ज्ञान हो है। और वह इतने आगे बढ़ जा हैं, इतनी गलतियां करते हैं कि फेर उन पै पीछे मुड़ के देख्या कोनी जांदा। और उन गलतियां का कारण और गलती करणी पड़ै उननै, जिस तरह राजबीर नै करी, आखिर में या मार दी। भाई देखो, आप ही नै न्यू ध्यान राखणा चाहिए, अपणी भाण बेटी कित जा है, अपणा भाई कित जा है, उसकी देख रेख राखो। न्यू कह्या करै लाड प्यार होया करै खाण प्याण का, उढ़ाण पहराण का, लेकिन गलतियों में उसका कदे भी साथ ना दो भाई। जिस तरह डिम्पल देण लाग रह्या था अपणे भाई का, उसकी गलतियां ढकै था, यो अपणे हिसाब तै ठीक था, लेकिन उसके हिसाब तै बिल्कुल गलत था यो। बाकी बात, हम स्टोरी देखी, किसी लागी, कमेंट करके जरूर बताइयो। जय हरियाणा, जय भारत।